ईद जा हालात तमाम ख़राब आहिनि। पेट्रोल हिन वक़्त 410 रुपया लीटर हले पियो टाली शहर में। ऐं हाणे ग़रीब माण्हू कहिड़ी ईद जी ख़रीदारी कंदो? अटो वठे, खंड चांहि वठे, घर जा ॿिया मामलात ॾिसे, ऐं ग़रीब माण्हू हूअं ई क़ुर्बानी बि कोन कई आहे कि हिन दफ़ा। ऐं महांगाई तमामु उरूज ते, माण्हू बुख बदाली जो शिकार आहिनि एतिरे क़दर के असांजे इलाइक़े में माण्हू बेरोज़गारी खां तंग थी ख़ुदकुशियूं करण ते मजबूर आहिनि। बाक़ी ईद जी ख़रीदारी ग़रीब माण्हू जी का ईद कोन्हे। ग़रीब माण्हू किथां ईद कंदो? हुन वटि का शइ को फसल को हूंदो त कंदो न। हींअर तव्हां ॾिसो ज़रात जो को हाल कोन्हे, पाणी को। असांजो ही जेको इलाइक़ो आहे इहो सॼो हारी ज़मींदार सॼो ज़रात ते आहे। ज़रात हिन दफ़ा आउं सम्झां थो त हींअर मतिलबु न हुअण जे बराबरि आहे। हाणे ग़रीब माण्हू मार्केट में अचनि था, सभु ठला शाम जो ईअं ई वञनि था, जेको किलो को अटे जो वठी वञनि था, बाक़ी कुल सभु ख़ैर आहे। का ईद जी ख़रीदारी कोन थई आहे।